काबर स्कूल ले आ गेस रे? हैं? काबर स्कूल ले आ गेस? चिपरात रिहिस त भेज दिस सर ह। चिपरात रिहिस त भेज दिस सर ह। अच्छा। भाई, स्कूल काबर नहीं गे ते हा? ओला बाबू, तैं बोले कि देवता आँखी ललियाही, ओह 3 दिन ले स्कूल मत आवती ते। वाह, वाह रे साले, जाबे त नहीं जात हैं? हाँ, हाँ, जावत हूँ। आज आई फ्लू के बारे में पढ़बो अउ आई फ्लू का कारण से होथे ते मन ल जानबो। त चलो बतात जाहूँ, ठीक हे? त आई फ्लू होथे त आँखी कइसे दिखथे? आई फ्लू होथे ना सर, त आँखी में खदखद ले चिपरा छूट जाथे। बइठ ते हा, ते बता। हाँ, गुड बेटा। त मोर दूसरा सवाल हरे, आई फ्लू कइसे होथे अउ होए के बाद का होथे? अब मोर तीसरा सवाल, आई फ्लू फैलाए से कइसे रोकहू? नजरां दे उत्ते बड़े केस चलदे, हुस्न अज इसदा शिकार हो गया। अक्खां विच अक्खां ना तूं पा जट्ट दे, कल नूं कहेगी। अगर तुमन ला आई फ्लू हो जही, त कइसे करहू? सर, मैं तो डॉक्टर कर जाहूँ अउ कहूँ। अच्छा, ओकर बाद डॉक्टर का कही?